खबरदार शादा, हाणे हिते ख्याल सां हलजां। ये सेम मुंहिंजी आहे। तुंहिंजी सिम? तूं केरु थींदो मूंखे मना करण वारो? जे तूं हाजी साहब जो रखवालो आई न, त मां बि हाजी साहब जो ख़ास माण्हू बणियो आहियां। हाणे ही फारम सॼो मुंहिंजे हवाले आहे। मुंहिंजी मर्ज़ी, मां तोखे हिते अचण ॾियां न ॾियां? ए अला न, मां हाजी साहब जो ख़ास माण्हू आहियां। लखे रुपयनि जा शिकार करे हाजी साहब खे ख़ुशि कंदो आहियां। तूं छा कंदे? हाजी साहब मूंखे अचण खां हिते कोन रोकींदो। हिकु चकर आऊं तोसी मल कंदुसि। यादि अथई तो मूंसी कहिड़ी कई हुई? हा, यादि अथमि, पर तुंहिंजो वस मूं ते कोन हलंदो। तोखे जेको वणे सो वञी कर। तो इंसाननि खे जानवर जियां तकलीफ़ूं ॾिनियूं। हाणे जेको मां तोसां कंदुसि, सॼी दुनिया ॾिसंदी। तव्हांजी तबियत ठीक आहे न? अॼु मुंहिंजी तबियत ठीक न आहे। बुरा, अॼु मुंहिंजी तबियत में वॾो रोलो आहे, वॾो रोलो। भाई साहब, तव्हां वटि त सऊदी जूं टिकियूं ऐं फुकियूं त हूंदियूं, इहे खाई वठो। तूं नथो सम्झी, ही रोलो टिकियुनि ऐं फकियुनि खां मथां। साईं, पोइ अवी सही सुणायो, पूजा थियो। बुरा, अॼु मुंहिंजी दिलि ते राजा जे नेणनि जा निश्तर लॻा आहिनि। अॼु मुंहिंजी दिलि ज़ख़्मी थी पई आहे, ज़ख़्मी थी पई आहे। बुरा भाई साहब, मर्ज़ी बि अव्हां जी, इलाज बि अव्हां वटि। राजा अव्हां खां परे त कीअं न वेंदी? बुरा, राजा सां शादी तो करणु चाहियां, हुनखे मुंहिंजे घर में थो ॾिसणु चाहियां। बुरा तूं कंहिं बि तरीक़े सां अलाह खे राज़ी कर, अलाह खे राज़ी कर। बुला, हुनखे जेकी शइ बि घुर्जे, माल मिल्कियत दौलत, मां हुनखे ॾियण लाइ तयारु आहियां। पर राजा खे चिकवार बणाए। बुला, ए हाई साहब, अल्लाह नु एॾो बुखियो माण्हू आहे जो इहा ख़बर सुणंदो त नचंदो कुॾंदो तव्हांजे पेरनि हेठि अची किरंदो। हाणे इहो तुंहिंजो मसइलो आहे। बुला, कुझु बि कर, बिली ने अलाह खे राज़ी कर, राज़ी कर अलाह खे। बुला, कहिड़ी बि सूरत में। हाजी साहब, हाँ, इजो तो अल्लाह ने के टिकटिकी ते चढ़िया। फिर को शादी जी तैयारी कर पियो? शादी जी तैयारी थी हुई थी, तो रुगो पक्की खबर नहीं है बस। भाई साहब, अव्हां परेशान न थियो, आऊं मिंटनि में अव्हां खे पक्की खबर सुणायां थो। हाणे ड्रामा सीरियल पाणी ऐं प्रीत जा तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटी में। विजिट करियो सिन TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिन TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।